पाकिस्तान में ख़ुशि वॾी ॻाल्हि आहे। लॻे थो ॾींहुं लॻो अथई जो विफले थो। अरे इहो ॻाल्हाए कीअं थो? सफ़ा का तमीज़ ई कोन्हे का। अञा मां कीअं थो ॻाल्हायां? सभु कुझु त मुंहिंजो खाई वियो आहे, सभु त मुंहिंजो हड़पे वई। अलाए ख़ुदकुशी कर शाबाश। कंहिं चई त ख़ुदकुशी करण सां सुकून मिलंदो आहे। ख़ुदकुशी करणु हिकु बुज़दिल माण्हू जो कमु आहे। तोखे कॾहिं बि आराम न मिलंदो जहन्नमी। बुल ॾेई पंहिंजी ज़िंदगीअ जो ॾीओ सदा लाइ विसाईंदुसि। ओ जमालो ओ मुंहिंजो गुॾी मरंदो ख़ैर सां ज़बरदस्त रुगो 2-3 गोता खाईंदे ऐं पोइ हिन बेदर्द दुनिया खां आज़ाद थी सिधो वञी जन्नत में पहुचंदे। न जुनेद न, पाणी थोरो आहे, बुढ़ी कोन मरंदे, वेतर टंगबा बंजराए लूलो लंगड़ो थी पवंदे। भाउ अॻ में ई बेज़ार अथई, पोइ केरु कंदो तो जहिड़े माज़ूर जी ख़िदमत? न बाबा न कजां इहो कमु। हा वाकई पाणी त तरे में आहे। अरे हेॾी तूं भला चरियो आहे छा? बुल ॾे जल्दी, ॿुधी मरण जेतिरो पाणी आहे। हा जाई बि हूअं बि चवंदा आहिनि त इज़त वारे लाइ बुक पाणीअ जो ई खोड़ आहे, ॿुधी मरण लाइ। न इहा तुंहिंजी सोच बिल्कुलु ग़लति आहे। बुलखा जुनेद बुलखा जुनेद बुलखा। कलमो पढ़ी ईमान ताज़ो कर, हिन बदबख़्त जे चवण ते न लॻ। ही तोखे तकलीफ़ थो ॾियणु चाहे। भला कुदरती मरण में सकरात न आहे थींदी छा? उहा बि त तकलीफ़ बर्दाश्त करणी पवंदी आहे न। बुलखा जुनेद बुलखा जुनेद बुलखा। पर मां हितां कीअं बुल ईंदुसि? मूंखे त चकर ईंदा आहिनि, मथां खां जॾहिं हेठि ॾिसंदो आहियां। नखरा त ॾिसेसि। अरे ख़ुदकुशी थो करणु चाहे त पोइ अहिड़ा बकवास ख़्याल छो थो पियो सोचे? जुनेद सियाणो थी बाबा, मोटियल घर मोटियल बाबा। कहिड़ो घर कंहिंजो घर? हाणे तुंहिंजो को बि कोन्हे जानू। बुलखा जुनेद बुलखा। न मां पाण खे कोन उछलींदुसि। छा ख़्याल थी? पाण खे पेट्रोल हारे ऐं पाण खे तीली ॾे। इहो ॾाढो ख़ौफ़नाक आहे। शुक्र जे मालिक साईं। ॿियो मूं हाणे हिन में रोइण जी कहिड़ी ॻाल्हि आहे? तूं रोई थो वेठो? रोई दिल जो बार हल्को करे। हल रोई दिल जो बार हल्को करे जैसे पणे जी बादशाही आहे। असां फ़रिश्तनि खे पीमा न हूंदो आहे, इब्लीस जा पुट। वो दास ओ भाऊ मुझे रहम कर यार, खुदकुशी कर, जान चला इहो छा आहे? खुदकुशी कर, चुराना खुदकुशी कर, मूंखे रिटायर थियणो आहे, मां बि आराम थो करणु चाहियां। तोखे कॾहिं बि आराम न मिलंदो जहन्नमी। छो तो आखिर मूंसां इहो छो कयो?
मूंखे इहो धोखो ॾींदे मां त कॾहिं सोचियो बि न हुयो मां त सभु कुझु तुंहिंजे मथां क़ुर्बान कया तुंहिंजे मथां क़ुर्बान कया मूंखे इहो तूं धोखो न ॾियां मुंहिंजा भाउ अल्ताफ़ मूंखे तूं धोखो न ॾियां मूंखे त ज़िंदा रहण जी ख़्वाहिश ई ख़तम थी वई आहे अल्लाह मूंखे रस्तो ॾे खुदकुशी कर उठ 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 जवान को खुदकुशी कर उठ सब्र कर साजो सब्र कर हमरा मरे वो जो भी से लॻो रोई रोई अधमो थियो आहे उठ खुदकुशी कर उठ पानी में उठ पानी दे करे छा तो है खुदकुशी करण निकतो आहे मश्करी करण निकतो आहे और हुते खुदकुशी सोचे वरी त हलियो थो वञे हल हुते सम्झाए थकिजी पियो आहे का ॻाल्हि ई नथो पियो सम्झे माण्हू आहे छा आहे भाउ धोखो ॾिनो आहे धोखो ॾियणु हिकु तमामु बुछड़ी सिफ़त आहे ॾाढो सदमो पहुचंदो आहे जॾहिं कोई असांखे धोखो ॾींदो आहे ख़ासि करे उहो माण्हू जंहिंमें असांखे उमेद ई न हुजे पर छा अहिड़े माण्हू लाइ पंहिंजी ज़िंदगी ख़तमु करे छॾणु घुरिजे हरगिज़ न ये वरी फ़ाइदो अचे इहो कबाब में हॾी हाँ बिल्कुलु मुंहिंजो नालो रज़ा आहे ऐं तव्हां न आहे ज़रूरत मूंखे पंहिंजे नाले जी ऐं मां पंहिंजो नालो हाणे हिन दुनिया मां विसारणु थो चाहियां मूंखे नफ़रत थी वई आहे हाणे हिन दुनिया खां हिन ज़िंदगीअ खां ऐं हिन रिश्तनि खां जिन शयुनि खां तूं नफ़रत जो इज़हार करीं थो हक़ीक़त में इहे ॾाढी सुठियूं आहिनि असांजो नालो असांजी सुञाणप आहे असांजो माउ पीउ वॾे चाह सां रखंदा आहिनि इन लाइ मां चवंदुसि त मुंहिंजे नाले खां सुठो को बि नालो न आहे हीअ दुनिया जेका रब सां एॾी ख़ूबसूरत ठाही आहे जंहिंखे ॾिसी करे असीं सुभाणे लाइ चवण ते मजबूर थी वेंदा आहियूं ऐं हीअ ज़िंदगी जंहिंमें असां बेहद प्यारनि माण्हुनि सां मिलूं था ऐं कुझु वक़्तु गॾु गुज़ारियूं था ऐं उहे माण्हू जॾहिं धोखो ॾियनि त पोइ छा बचो केॾो प्यारु हुयो मूंखे पंहिंजे भाउ सां ऐं केतिरो एतमाद हुयो मूंखे पंहिंजे भाउ ते चंद सिकनि जे ख़ातिर हुन हर शइ तबाह करे छॾी चंद सिकनि जे एवज़ त हज़रत ईसा खे बि दोस्त खपायो बसि यार दिलि भरिजी वई आहे चवां थो त बसि अॼु पंहिंजो अंत आणियां
मार पवई की ड्रेग शो कई थी मर्द जान छड़ा दे खुदकुशी कर या रहमान या रहीम तू रहम कर कंहिंखे तो साए उनखे जंहिं तोखे धोखो ॾिनो जीअं हुनजे अंदरि ज़रे बराबरि बि तुंहिंजे लाइ अहसासु हुजे हा त तोसां धोखो न करे हा रज़ा इलाही अचई तू काॾो अचे टपके असांजे विच में अल्लाह मोकिलियो अथसि त जीअं ख़ुदकुशी खां बचाए बसि हाणे घणो थियो ज़िंदगी जा ॿार घणा सघे हाणे वधीक ज़िंदगी जो ॿार नथो खणी सघां चवां थो बसि जान छॾे इंसान खे मालिक वेसर जी आदत उन लाइ ॾिनी आहे त जीअं ज़िंदगी ऐं दुनिया खे हिकु ॿी चांस ॾेई अॻिते वधे बाक़ी फटनि ते मरहम रखणु वक़्त जी ज़िमे आहे पर सुकल फटनि में त ख़ारिश रहंदी आहे ख़बर अथई मूंखे मुंहिंजी मोहबत धोखो ॾिनो ऐं उन सदमे में हिकु ॾींहुं मां पंहिंजो किसो तमामु करण लाइ निकितो हुयुमि छो न कई खुदकुशी हरू भरू जो के असांजे हिन किसे में कंजर आई थी समझाए सदा समझाए से वो छो न कई ख़ुदकुशी ज़रूर के रोकियो हूंदो जीअं तूं मूंखे थो रोकणु चाहीं न पर न मां अॼु सुकून करणु थो चाहियां कंहिं चई त ख़ुदकुशी करण सां सुकून मिलंदो आहे ख़ुदकुशी करणु हिकु बुज़दिल माण्हू जो कमु आहे ज़िंदगी आहे केतिरी कुझु साल जंहिंमें कुझु महीना कुझु हफ़्ता कुझु कलाक मिंट ऐं सेकंड आहे ऐं उहे ॾाढा ॾुखिया गुज़रंदा मुंहिंजा जान बुखार जी हालत ॾिठी कोन थी वञे मुंहिंजा दिलि पर मथो छो फेरायो थी खुदकुशी का जान चलायो जो मार पवई हथ धोई कढ पियो आहिनि लॻे थो को पुराणो को पलांत रहियल थी हा पलांद रहियल आहे असां बि ॾाॾे खे जन्नत मां जो कढायो हुई जिते एॾा साल गुज़री विया उते ही चंद साल बि गुज़री वेंदा आख़िर तूं मूंखे एॾो सम्झाइण छो थो चाहीं तूं मुंहिंजे छो पोयां पियो आहे उन लाइ जो मूंखे को सम्झण वारो न हुयो ऐं हाणे पछताइण मां बि को फ़ाइदो नथो पवे छा मतिलबु मतलब मां खुदकुशी कई हुई मालिक जी नाफ़रमानी जी मूंखे इहा सज़ा मिली जो ॾींहुं क़यामत ताईं मां खुदकुशी कंदो रहंदुसि शुक्र अथई मुंहिंजा मालिक जो मूंखे हराम मौत खां बचायो अथई ज़रूर मां को नेकी जो कमु कयो हूंदो जंहिं मूंखे अॼु बचाए वरितो कावड़ में अची मां ॾाढो ख़तरनाक क़दम खणण वारो हुयुसि पर शुक्र आहे मालिक जो मूंखे रज़ा जो ॾेखारो ॾेई ऐं सम्झाणी ॾिनई पैसा त हूअं बि हथनि जी मर हूंदा आहिनि जेकॾहिं ज़िंदगी रही ॿीहर कमाए वठिबा इंसान खे मालिक वेसर जी बीमारी बीमारी न बाबा आदत ऐं हिकु ॾींहुं उन सदमे में मां पंहिंजो न किसो न न न ऐं उन सदमे में हिकु ॾींहुं मां पंहिंजो किसो तमामु करणु निकितो हुयुसि मां अॼु सुकून करणु थो चाहियां खुदकुशी कर जान छॾाए मथो जो जो क़यामत जे ॾींहं ताईं मां ख़ुदकुशी कंदो रहंदुसि
जुनी तो छा ख्याल दी पाण खे पेट्रोल हारे पाण खे टीवी ॾे सफ़र के साथ हा हा अचो हा चङो ठीकु आहे हला भाई ख़ुदा हाफ़िज़ हा अरे बस हाणे बस वरी पोइ कचहरी कंदासीं ठीकु आहे पोइ हुन खे किवी कोन ॾिनोसीं ख़ुदा हाफ़िज़ हला रोटी बाक़ी न वेंदो अकेला छा हा दे दे हिकु ॿ टे हा छो कंदा हा सही आहे ठीकु आहे वरी कचहरी कंदासीं हला हाफ़िज़ ख़ुदा हाफ़िज़ चङो हाणे मां बंदि थो कयां ख़ुदा हाफ़िज़ वरी कचहरी कंदासीं ओके अरे हेॾे तो मूंखे हिकिड़ो यादि करो जरा साईं हिकिड़ो ओके हा अरे हेॾे मुंहिंजे ई घर में मूंखे ई दामाद माखो हा मुंहिंजे घर में मूंखे ई थो दॿाए मां को चोर न तूं बि खिले न तूं पते मूं करे करे न ॾिसे तूं कंदो हेठि अफ़सोस आहे अफ़सोस आहे हेठि ओके कजे पर अदा पर मूंखे कुझु बि न आहे ॿुधणो मां वञा हे वञो गाॾीअ सां अञा किथां आहे